गौरेला पेंड्रा मरवाही जिला म बढ़त हे कोरोना के मरीज। कलेक्टर ह बड़े अस्पताल मन म करिन निरीक्षण। प्रदेश के कतकोन जिला म कोरोना के संक्रमण के रफ्तार एक घांव फेर बढ़त हे। बिलासपुर, रायगढ़, धमतरी के संगे संग गौरेला पेंड्रा मरवाही जिला म घलो कोरोना के मामला पाछू दू हफ्ता म तेजी से बढ़त हे। एला देखत जिला के कलेक्टर श्रीमती प्रियंका महोबिया ह आज जिला कोविड अस्पताल के निरीक्षण करिन अउ जिला चिकित्सा अधिकारी समेत जम्मो डॉक्टर मन ल कहिन कि जिला में कोरोना संक्रमण ल रोके के सबो उपाय करे जाना चाही। लोगन मन ल सार्वजनिक स्थान म मास्क पहिने बर कहे जाए अउ हर एक काम में कोनो जगह ल छुए के बाद सैनिटाइजर के इस्तेमाल घलो करे जाए। एकरे संगे संग वैक्सीनेशन अउ टीकाकरण के अभियान ल घलो तेज करे जाए। कलेक्टर ह कहिन कि समय-समय म सामुदायिक स्वास्थ्य केंद्र अउ प्राथमिक स्वास्थ्य केंद्र म जाके डॉक्टर मन ल निगरानी घलो करना चाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।